Assalamualaikum, my guide Masroor Ahmad MDCAT 2026 जेको बायोलॉजी चैप्टर नंबर 1 है बायोमॉलिक्यूल उन में जो टॉपिक है ब्रेकिंग ऑफ लार्ज मॉलिक्यूल बाय अ प्रोसेस कॉल्ड हाइड्रोलाइसिस। त हाइड्रोलाइसिस में थींदो छा आहे असां इहो अॼु पढ़ंदासीं। पोइ लेक्चर में असां कंडेंसेशन ताईं पढ़ियो होसीं, ठीकु आहे। सो हाइड्रोलाइसिस इज द प्रोसेस, हाइड्रोलाइसिस हिकिड़ो छा आहे, इज द प्रोसेस, हिकिड़ो प्रोसेस आहे ड्यूरिंग विच हिन में थींदो छा आहे, ड्यूरिंग विच पॉलीमर्स मैक्रोमॉलिक्यूल जो पॉलीमर जो ॻाल्हि साॻी आहे आर ब्रोकन डाउन into their subunit monomers by addition of water। हिन में छा थींदो, पॉलीमर्स या मैक्रोमॉलिक्यूल जेके बि आहिनि उहे पंहिंजे मोनोमर्स जेके सब यूनिट आहिनि उन जा उन्हनि में अंदरि टुटी वेंदा बाय एडिशन ऑफ वाटर, जॾहिं असां उन में वाटर एड कंदासीं। हाणे ॾिसो मां तव्हांखे अमाइनो एसिड ग्लाइसाइन जो मिसाल ॾियां, जेको असां पहिरां वरितोसीं मिसाल, ही आहे NH2, हेॾां बि H हेॾां बि H, CHHCOO, ठीकु आहे। त डबल ओ नथा लिखूं छो त असां हिन में लिंकेज ठाहे चुका आहियूं कंडेंसेशन ताईं, CO। हाणे ॿियो बि हिकिड़ो मॉलिक्यूल लिखूं था N and H and CHHCOOH, ठीकु आहे। ही बि हिकिड़ो ग्लाइसाइन आहे, ही बि हिकिड़ो ग्लाइसाइन आहे, पर हिन जे विच में छा आहे, पेप्टाइड लिंकेज आहे, ठीकु आहे, पेप्टाइड लिंकेज। हाणे छा थींदो, असांखे हिनखे ब्रेक करिणो आहे बाय प्रोसेस कॉल्ड हाइड्रोलाइसिस। हाइड्रोलाइसिस में थींदो छा, हिकिड़ी एंजाइम हूंदी आहे, एंजाइम जेका मां तव्हांखे ॿुधायमि हिनजी मजबूरी हूंदी आहे, हाइड्रोलाइटिक नालो हूंदो अथसि हाइड्रोलाइटिक एंजाइम। इहा ईंदी पोइ जेको वाटर हूंदो आहे, वाटर छा थींदो, ब्रेक थी वेंदो। हिकिड़ो ब्रेक थींदो हाइड्रोजन आयन में, ॿियो थींदो OH आयन में, ठीकु आहे, हाइड्रोजन ऑक्साइड आयन में लिंकेज छा थी वेंदी, टुटी वेंदी। हिनखे छा खपे, CO जेको आहे हिनखे खपे पंहिंजो OH ग्रुप जेको असां कंडेंसेशन में हिन खां वरितो होसीं। सो ही अटैच थी वियो OH ग्रुप ऐं हिनखे थी वियो पंहिंजो हाइड्रोजन अटैच। हाणे हे ॿई अलॻि अलॻि थी विया, ही सेपरेट ग्लाइसाइन, ही सेपरेट ग्लाइसाइन, ही अमाइनो एसिड, ही अमाइनो एसिड। सो इहो ई आहे हाइड्रोलाइसिस प्रोसेस। हिन में थींदो छा, वाटर मॉलिक्यूल आर ब्रोकन डाउन इनटू देयर hydrogen ion and hydrogen oxide ion, so then hydrogen oxide ion is attached to one amino acid and hydrogen ion is attached to another amino acid by breaking off the linkage between these two molecules, ठीक है। तो इहो थियो ब्रेकिंग ऑफ लार्ज मॉलिक्यूल बाय हाइड्रोलाइसिस। हाणे अचो त पढ़ूं वाटर एंड उन जी प्रॉपर्टीज़। पहिरां वाटर्स जो असांखे कुझु प्रॉपर्टीज़ मतिलबु उन खां पोइ पढ़णियूं पवंदियूं। पहिरां इंट्रोडक्शन पढ़ी अचूं त वाटर छा आहे। Water is most abundant molecule of living things, most abundant, ठीक आहे। more than 2/3 of earth is covered by water। त अर्थ जेको हूंदो आहे, दुनिया आहे, उन जे 3 मां ॿियो हिसो छा सां कवर थियल आहे, वाटर सां जेको आहे कवर थियल आहे। सो वाटर हिकिड़ो असांजे लाइ तमामु घणो असेंशियल मतिलबु हिकिड़ी ख़ासि ख़ासियत रखे थो, हिन खां बिना लाइफ पॉसिबल नथी थी सघे। सो वाटर इज़ द मोस्ट अबंडेंट मॉलिक्यूल इन द लिविंग सेल्स। ऐं जेको वाटर हूंदो आहे इहो डिफरेंट जेके सेल्स हूंदा आहिनि, डिफरेंट मतिलबु बॉडीज़ हूंदियूं आहिनि, उनमें डिफरेंट परसेंटेज रखे थो। सो परसेंटेज ऑफ वाटर इज डिफरेंट in different types of bodies, सही आहे। सो जेको हिन में 2 एग्जाम्पल ॾिना विया आहिनि त लोएस्ट परसेंटेज किथे मौजूदु आहे, सीड्स एंड बोन्स, उन में मौजूदु आहे 20% वाटर, ठीकु आहे, सीड्स हुजनि या बोन हुजनि। त हाईएस्ट परसेंटेज वाटर जी कहिड़ी शइ में मौजूदु आहे, जेके बि ब्रेन जा सेल आहिनि, brain cells contain 85 to 90% of water, ठीक है।
So chemically, what is dihydrogen oxide means when two atoms of hydrogen combine with one atom of oxygen, then water molecules are formed. सही है, इहो ई हूंदो आहे chemically. So the water is polar molecule. इहो छा आहे हिकिड़ो polar molecule आहे. Polar molecule means it has the partial positive charge on hydrogen and partial negative charge on oxygen. This separation of electric charges is called dipole. जेका ही चार्जिस जी तक़सीम थियल आहे हाइड्रोजन एंड हाइड्रोजन ऑक्साइड में, हिनखे असां छा चवंदासीं, डाइपोल चवंदासीं. सो दिस प्रॉपर्टी यानी कि डाइपोल जेका आहे न, इहा ई वाटर मॉलिक्यूल खे खोड़ सारियूं प्रॉपर्टीज़ थी ॾिए. जीअं कहिड़ियूं कहिड़ियूं प्रॉपर्टीज़, जीअं हाइड्रोजन बॉन्डिंग आहे, हाइड्रोजन बॉन्डिंग. उन खां अलावा नंबर 2 कोहेशन आहे, कोहेशन. एडहेशन, एडहेशन. हाई स्पेसिफिक हीट, हाई स्पेसिफिक हीट. हाई हीट ऑफ वेपोराइजेशन, हाई हीट ऑफ वेपोराइजेशन. हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट. उन खां अलावा आयोनाइजेशन, इनर्मलेस बिहेवियर ऑफ वाटर. टे ॿियूं प्रॉपर्टीज़. ठीकु आहे, उहे लिखूं नथा, उहे डायरेक्ट पढ़ंदासीं. उन खां अलावा इहे जेके प्रॉपर्टीज़ आहिनि, ये वाटर के हिकिड़ो बेस्ट सॉल्वेंट ठाहींदा. दीज प्रॉपर्टीज मेक वाटर एज बेस्ट सॉल्वेंट एंड क्रेडल ऑफ लाइफ. क्रेडल ऑफ लाइफ यानी कि ज़िंदगीअ जो छा हिकिड़ो ही क़िस्म जो झूलो आहे. हिन जे बिना ज़िंदगी इनकम्प्लीट आहे. ठीकु आहे, कंप्लीट नथी थी सघे. सो पहिरीं प्रॉपर्टी आहे हाइड्रोजन बॉन्डिंग. उन सां रिलेटेड आहिनि कोहेशन एंड एडेशन. अचो त इहे टे प्रॉपर्टीज़ पढ़ो. Hydrogen bonding is a special type of dipole-dipole attraction between molecule. Dipole-dipole attraction. Dipole-dipole attraction between molecules. ठीक है, तो ये स्पेशल टाइप आहे वाटर जो. ठीक है, ठीक है, स्पेशल प्रॉपर्टी चई सघूं था. हिन में हिन जे रिजल्ट में इट रिजल्ट, ये रिजल्ट छा थी करे, इट रिजल्ट अट्रैक्टिव फोर्स. द अट्रैक्टिव फोर्स, अट्रैक्टिव फोर्स बिटवीन कंहिंजे दरमियान हूंदो, बिटवीन द हाइड्रोजन एटम, हाइड्रोजन एटम कोवेलेंटली बाउंडेड, कोवेलेंटली बाउंडेड टू वेरी electronegative एटम, जीअं नाइट्रोजन, ऑक्सीजन, फ्लोरीन. हाणे इन में कम जी ॻाल्हि कहिड़ी आहे त जेका हाइड्रोजन बॉन्ड हूंदा आहिनि, ठीकु आहे, हाइड्रोजन एटम्स हूंदा आहिनि, सॉरी, त जेके अट्रैक्टिव फोर्स थिए थो हाइड्रोजन एटम जे विच में, पोइ भले उहो वाटर जो मिसाल खणो, जेकॾहिं हीउ सम्झो त ऑक्सीजन आहे. ठीकु आहे, ऐं हीउ हिन जो सम्झो हिकिड़ो हाइड्रोजन, ही हिकिड़ो ॿियो हाइड्रोजन, या हिनखे थोरो वेझो करे ठाहियूंसि, ये ॻाल्हि सम्झ में अचे हीअं. ठीकु आहे, ऐं ऑक्सीजन खे थोरो अञा वॾो था कयूं. ठीकु आहे, हाणे जेके ही हाइड्रोजन आहिनि, यानी कि हिननि खे छा आहे, पॉजिटिव चार्ज आहे, पॉजिटिव चार्ज आहे, नेगेटिव चार्ज आहे. सो ही जेके हाइड्रोजन आहिनि, इहे हिन सां कीअं ॻंढियल आहिनि, ऑक्सीजन सां. ही जेको बॉन्डिंग में ॻंढियल आहिनि, हिनखे चइबो आहे कोवेलेंट बॉन्ड, कोवेलेंट बॉन्डिंग. ऐं तव्हां सभिनी खे ख़बर हूंदी त कोवेलेंट बॉन्डिंग कॾहिं ठहंदी आहे, इलेक्ट्रॉन जी शेयरिंग सां ठहंदी आहे. ठीकु आहे, इलेक्ट्रॉन जी शेयरिंग सां. हाणे उन खां अलावा त जेको वाटर आहे, उहो तव्हांखे ख़बर आहे, हिन वटि पोलरिटी आहे. ड्यू टू पोलरिटी ऑफ वाटर मॉलिक्यूल, अट्रैक्ट या इंटरेक्ट चऊं, इंटरेक्ट विथ ईच अदर, interact with each other. हिन वटि जेका पोलरिटी आहे, यानी पार्शियल नेगेटिव चार्ज ऑन ऑक्सीजन एंड पार्शियल पॉजिटिव चार्ज ऑन हाइड्रोजन. सो इन करे वाटर मॉलिक्यूल हिक ॿिए खे छा था कनि, इंटरेक्ट था कनि. सो ही त थी कोवेलेंट बॉन्ड. हाणे हाइड्रोजन बॉन्ड कीअं थो ठहे, हाणे हाइड्रोजन बॉन्ड ईअं ठहंदो जो हिकिड़ो ॿियो वाटर जो मॉलिक्यूल हूंदो, हिकिड़ो ई न हूंदो, ॿिया बि हूंदा वाटर जा मॉलिक्यूल. सो असां हिते था ठाहियूं, ही आहिनि वाटर जो मॉलिक्यूल. ही आहे ऑक्सीजन, ही आहे साॻी तरह सां हाइड्रोजन, ही साॻी तरह सां हाइड्रोजन.
नेगेटिव चार्ज पॉजिटिव पॉजिटिव हिन जी तव्हांखे ख़बर आहे वैलेंसी हूंदी आहे -2 यानी कि ही ॿिनि शयुनि सां बाइंड थी सघे थो। सो हिकिड़ो ही बाइंड कंदो हिन हाइड्रोजन सां, ॿियो ही बाइंड कंदो हिन हाइड्रोजन सां, तो हिन जे दरमियान जेको ही बॉन्ड ठही वेंदो, ही बॉन्ड ठही वियो, असां हिनखे चवंदासीं हाइड्रोजन बॉन्ड। सही आहे, ही थी वियो हाइड्रोजन बॉन्ड। ऐं इहो सिमिलर जे विच में थी सघे थो, डिसिमिलर जे विच में थी सघे थो। ऐं इहो असांजे वाटर मॉलिक्यूल खे छा थो ॾिए, ॿ प्रॉपर्टीज़ ॿियूं ॾिए थो, कोहेसिव फोर्स ऑफ अट्रैक्शन एंड एडहेसिव फोर्स ऑफ अट्रैक्शन। इहा थी वई हाइड्रोजन बॉन्डिंग हिते ख़तम। हाणे अचो त कोहेसिव फोर्स ऑफ अट्रैक्शन छा आहे। कोहेसिव फोर्स ऐं एडहेसिव फोर्स ॿई तक़रीबन हिक ॿिए सां अपोज़िट में आहिनि, ठीकु आहे। सो असां हिनखे कंपेयर करे पढ़ंदासीं त वधीक सम्झंदासीं। कोहेसिव फोर्स जंहिंखे असां छा चवंदा आहियूं, कोहेशन, ठीकु आहे। ऐं हिनखे चवंदा आहियूं एडहेसिव फोर्स, या असां हिनखे सिर्फ़ु चवंदा आहियूं एडहेशन। हाणे अचो कोहेसिव फोर्स, देयर इज फोर्स ऑफ अट्रैक्शन, ठीकु आहे। कोहेसिव फोर्स छा आहे, हिकिड़ो फोर्स ऑफ अट्रैक्शन बिटवीन द सिमिलर मॉलिक्यूल्स, सिमिलर molecules through which molecules are remain attached with each other. This force is called cohesive force due to polar nature of water molecule. ही छा कंदो, पोलरिटी जे करे ही छा कंदो, अट्रैक्ट कंदो हिक ॿिए खे, अट्रैक्ट each other to form long chain of water molecule. वाटर मॉलिक्यूल हाणे हिक ॿिए सां जॾहिं ही अटैच्ड हूंदा, यानी कि ही हिकिड़ो सम्झो वाटर जो मॉलिक्यूल आहे, ही वरी हिक ॿिए सां अटैच हूंदो, यानी कि हीअं ऑक्सीजन हूंदो, हीअं हाइड्रोजन, सो हीअं अटैच हूंदो, वरी अहिड़ी तरह हेठां हीअं लॉन्ग चेन ठहंदी वेंदी। ही सम्झो त हिते थी वियो हाइड्रोजन हे हीअं ॻंढियल हूंदा ऐं हीअ हूंदी ऑक्सीजन। सो ईअं हिकिड़ी लॉन्ग चेन ठही वेंदी। यानी कि असां जॾहिं तव्हांखे ख़बर आहे जॾहिं असां का शइ कोल्ड ड्रिंक वग़ैरह पीअंदा आहियूं, हीअ सम्झो हिकिड़ी कोल्ड ड्रिंक आहे, त हिन में असां स्ट्रा विझंदा आहियूं। सो स्ट्रा मां असां जॾहिं सकिंग कंदा आहियूं त तव्हां ॾिसंदा आहियो त सरफेस ते हिते जॾहिं स्ट्रा हूंदी आहे त हिन सां गॾोगॾु जेके ड्रॉप्स हूंदा आहिनि त सभु ईंदा वेंदा आहिनि। जेसिताईं असांजी सकिंग चालू हूंदी आहे सभु ईंदा वेंदा, त इहे अचनि कीअं था, यानी कि उहे छा आहिनि, हिक ॿिए सां बॉन्डिंग में आहिनि। ऐं उन जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन आहे, जेको हिक ॿिए सां बॉन्डिंग में रखियो वेठो आहे सेम वाटर मॉलिक्यूल खे, उन खे ई चइबो आहे कोहेसिव फोर्स ऑफ अट्रैक्शन। हाणे एडहेसिव फोर्स बिल्कुलु मुख़्तलिफ़ आहे, यानी कि अपोज़िट चऊं त ही छाजे विच में थींदो, डिसिमिलर मॉलिक्यूल्स जे विच में थींदो आहे। देयर इज फोर्स ऑफ अट्रैक्शन बिटवीन द डिसिमिलर मॉलिक्यूल्स। ऐं उन खां अलावा त हिननि जे पोलर नेचर जे करे ही अट्रैक्ट कंदा आहिनि अदर चार्ज मॉलिक्यूल, अदर चार्ज्ड molecules, ठीक है, other charged molecule and attached with them, उन्हनि सां वरी अटैच थी वेंदा, ठीक आहे। त मतिलबु जेके डिसिमिलर मॉलिक्यूल हिक ॿिए सां ॻंढियल हुजनि त असां चवंदासीं एडहेसिव फोर्स जे करे ई ॻंढियल आहिनि। ऐं इहो छा कंदो आहे, इट रेस्ट्रिक्ट, इहो छा खे रेस्ट्रिक्ट कंदो आहे, या प्रिवेंट कंदो आहे, इट प्रिवेंट देम फ्रॉम बैकवर्ड फ्लो। हाणे हिते देम मां मतिलबु छा आहे, ठीकु आहे, इट प्रिवेंट देम फ्रॉम बैकवर्ड फ्लो। ये वेसल्स आहिनि, ठीकु आहे, इट कैन होल्ड द वाटर मॉलिक्यूल इन द वेसल्स एंड प्रिवेंट देम फ्रॉम बैकवर्ड फ्लो। सो देम मां मतिलबु आहे जेके वेसल्स आहिनि, ही ब्लड वेसल्स आहिनि, हिननि में जेको वाटर मॉलिक्यूल आहे उन्हनि में ई रहे ऐं बैकवर्ड हिननि जो फ्लो न थिए, हिते ई रहे, त इहो कंहिंजे दरमियान थींदो आहे, एडहेसिव फोर्स ऑफ अट्रैक्शन जे विच में थींदो आहे। ऐं हिननि जो को मिसाल जेकॾहिं तव्हांखे मां ॾियां, एज प्रोटोप्लाज़म इन सेल, एज ब्लड इन ब्लड वेसल्स एंड ट्रांसपोर्टिंग फ्लूइड इन द कंडक्टिव टिश्यूज ऑफ प्लांट में कोहेसिव फोर्स ऑफ अट्रैक्शन जो मिसाल थी सघे थो, ठीकु आहे। हाणे आहे हाई स्पेसिफिक हीट, हाई हीट ऑफ वेपोराइजेशन। अचो त इहे ॿई पढ़ूं प्रॉपर्टीज़। High specific heat is the number of calories. इहो छा आहे, नंबर ऑफ कैलोरीज आहे, calories required to raise the temperature of 1 gram of body by 1 degree centigrade.
यानी कि 15 डिग्री सेंटीग्रेड मां 16 डिग्री सेंटीग्रेड यानी कि 1 डिग्री सेंटीग्रेड वधाइण में जेतिरी असांखे एनर्जी रिक्वायर्ड आहे असां उनखे हाई स्पेसिफिक हीट चवंदासीं। ठीकु आहे, 15 मां 16 करण जे लाइ जेतिरी एनर्जी रिक्वायर्ड हुजे, पर शर्त चाहे 1 ग्राम ऑफ बॉडी हुजे। ठीकु आहे, 1 ग्राम हुजे बॉडी जो वेट। सो वाटर जी इहा छा हूंदी आहे, हाई हूंदी आहे। वाटर जी हाई हूंदी आहे। हाई छो अथसि, ॿिनि वजह जे करे। हिकिड़ो पोलरिटी जे करे, ॿियो हाइड्रोजन बॉन्डिंग जे करे। वाटर मॉलिक्यूल जी इहा हाई आहे, यानी कि ही मतिलबु जल्दी में गरम नथो थी सघे। ठीकु आहे, सो तव्हां ॾिसो हूंदो त जेके समंदर वग़ैरह हूंदा आहिनि त समंदर में जेको पाणी हूंदो आहे ऐं हुनजे ॿाहिरां जेको किनारो वग़ैरह हूंदो आहे, सो जॾहिं तव्हां पाणी मां निकिरी करे गर्मीअ में, ठीकु आहे, जून जुलाई जे महीने में सैंड ते ईंदा आहियो त तव्हांजा पेर बाक़ाइदे सड़ण लॻंदा आहिनि। ठीकु आहे, बर्निंग थींदी आहे। त उहा छो थींदी आहे, वाटर सिज जा किरण हिते बि साॻा ई था पवनि, हिते बि साॻा ई था पवनि, पर छा आहे, वाटर हिकिड़ो छा आहे, टेम्परेचर स्टेबलाइज़र आहे। यानी कि हिनजी हीअ शइ हाई आहे, हाई स्पेसिफिक हीट अथसि, यानी कि हीउ जल्दी में गरम नथो थी सघे। सो वाटर जी हीअ हाई आहे ऐं हिनखे तमामु घणी हीट खपे। ठीकु आहे, तमामु घणी हीट खपे, सो तॾहिं ही गरम थी सघंदो। सो वाटर रिक्वायर वेरी large amount of heat to heat खपे छाजे लाइ, to high temperature, to become high temperature। ठीकु आहे, सो हाई स्पेसिफिक हीट असां में छा में मदद ॾींदी, त जेको ही हिकिड़ो टेम्परेचर स्टेबलाइज़र आहे। वाटर हिकिड़ो टेम्परेचर स्टेबलाइज़र आहे। सो सडन थर्मल चेंजिस जेके बि अचनि थियूं, सो प्रोटोप्लाज़म खे उनखे बचाए थी। प्रोटोप्लाज़म खे जेकॾहिं हीट असर कंदी त प्रोटोप्लाज़म जेको वाटर आहे 70 to 90% इहो सॼो इवापोरेट थी वेंदो ऐं हुनजो रिमेनिंग मास असां छा चवंदासीं, ड्राई वेट, ऐं उहो असांखे कंहिं कम जो न हूंदो। सो असांखे वाटर इन खां बचाए थो। इन करे 70 to 90% प्रोटोप्लाज़म में पाणी हूंदो आहे, त जीअं असां सडन थर्मल चेंजिस जेके बि अचनि उन खां महफ़ूज़ रही सघिजे। सो इहा जो आहे हाई स्पेसिफिक हीट। त हाई हीट ऑफ वेपोराइज़ेशन, हाई हीट ऑफ वेपोराइज़ेशन, हाई हीट ऑफ वेपोराइज़ेशन मां मतिलबु इहो आहे त वाटर जी हीअ हाई हीट ऑफ वेपोराइज़ेशन इहा प्रॉपर्टी बि हाई आहे, पर इन में छा आहे त इहो हिकिड़ी हीट आहे। ठीकु आहे, अमाउंट ऑफ हीट आहे, अमाउंट ऑफ हीट रिक्वायर्ड, छाजे लाइ रिक्वायर्ड आहे, टू कन्वर्ट लिक्विड स्टेट ऑफ वाटर into vapor state। जॾहिं लिक्विड स्टेट ऑफ वाटर में वाटर वेपर स्टेट में कन्वर्ट थी वञे, यानी कि बॉइलिंग पॉइंट जॾहिं अची वेंदी आहे 100 डिग्री सेंटीग्रेड, ठीकु आहे, असां जॾहिं ॾींदा आहियूं तॾहिं उहो वेपर्स में कन्वर्ट थियणु शुरू थी वेंदो आहे। सो इहा ई हीट जेका आहे उनखे चइबो आहे हीट ऑफ वेपोराइज़ेशन। सो वाटर जी इहा हीट ऑफ वेपोराइज़ेशन बि हाई आहे। केतिरी हाई आहे, 574 किलो कैलोरीज पर केजी। ठीकु आहे, जॾहिं असां एतिरी असां एनर्जी ॾींदासीं तॾहिं ही छा थी सघंदो, वेपर में कन्वर्ट थी सघंदो। हाणे इन जे करे छा छा थो थिए वाटर सां, त इहो छा थी प्रॉपर्टीज़ थिए, इट गिव्स स्टेबिलिटी टू वाटर मॉलिक्यूल, स्टेबिलिटी टू वाटर मॉलिक्यूल एंड इट स्टेट इन सेल, यानी कि हिननि जी वाटर जी स्टेट खे बरक़रार रखण में कमु थीजे। ऐं उन खां अलावा ही तमामु घणो रोल प्ले थी करे कंहिंमें, थर्मो रेगुलेशन, यानी कि जॾहिं ट्रांसपायरेशन या पर्सपायरेशन थिए थी, कूलिंग इफेक्ट पैदा करण बि कंहिंजो कमु आहे, हीट ऑफ वेपोराइज़ेशन जो कमु आहे। सो जेके गर्मियूं हूंदियूं आहिनि, सो तव्हां ॾिसंदा आहियो त गर्मियुनि में तव्हां उस में वेंदा आहियो पिया त ओचितो वण हूंदा आहिनि परे परे, त ओचितो तव्हांखे थधी हवा जो झोंको ईंदो आहे ऐं तव्हांखे मतिलबु सुठो लॻणु शुरू थी वेंदो आहे। त इहो सिर्फ़ु छाजे करे थींदो आहे, त ही छा कंदा आहिनि, ट्रांसपायरेशन कंदा आहिनि। ठीकु आहे, सो वाटर खे आउट कंदा आहिनि, इन जे करे ई हाई हीट ऑफ वेपोराइज़ेशन थींदी आहे। हाणे आहे हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट। हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट आहे छा, उन जे बारे में हाणे पढ़ो। जेकॾहिं हाई हीट ऑफ वेपोराइज़ेशन आहे त जल्दी में वेपर्स में कन्वर्ट नथो थी सघे, त जल्दी में आइस में कन्वर्ट न थींदो। त जेतिरो असांखे वेपर्स में कन्वर्ट करण जे लाइ हीट ॾियणी पवंदी, त अहिड़ी महिनत असांखे आइस में कन्वर्ट करण बैदि, यानी कि सॉलिड में कन्वर्ट करण जे लाइ बि करणी पवंदी। ठीकु आहे, ॿई शयूं वाटर जूं हाई आहिनि। त हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट छा आहे, हाइड्रोफोबिक
एक्सक्लूएंट। हाइड्रोफोबिक मीन्स तव्हांखे ख़बर आहे जेको वाटर खां रिपेल यानी वाटर फियरिंग जेके हूंदा आहिनि असां उनखे हाइड्रोफोबिक चवंदा आहियूं। ऐं हिन जो मतिलबु छा आहे, जॾहिं असां आयल छा आहे नॉन पोलर आहे, ऐं वाटर तव्हांखे ख़बर आहे छा आहे पोलर आहे। वाटर छा आहे पोलर, वाटर इज़ अ पोलर मॉलिक्यूल। ठीकु आहे, सो वाटर पोलर आहे, आयल नॉन पोलर आहे। सो ही वाटर सम्झो त ही वाटर आहे। असां हितां आयल जा ड्रॉप्स कुझु जेके आहिनि हितां एड था कयूं। हे जीअं ई असां आयल जा ड्रॉप्स एड कंदासीं, सम्झो घणा न त असां भला हिकिड़ो ई एड था कयूं त ही ईंदो, ऐं ही जेको वाटर जा हीअं हाइड्रोजन बॉन्डिंग ठही पई आहे इहा इन ते अची किरंदो। ठीकु आहे, सो हाइड्रोजन बॉन्डिंग जेका वाटर हूंदी उहा फ़िलहालु टुटी पवंदी, जेका हाइड्रोजन बॉन्डिंग हिक ॿिए सां ठाहे वेठो हूंदो। सो हीअ बि छा थी वेंदो, पखिड़िजी वेंदो, कुझु हेॾे हलियो वियो, कुझु हेॾे हलियो वियो, कुझु हेॾे हलियो वियो, कुझु हेॾे हलियो वियो। पोइ वरी वाटर में इहा मतिलबु आहे एबिलिटी त हू हाइड्रोजन बॉन्ड वरी डेवलप करे सघे थो, त हू छा कंदो, हाइड्रोजन बॉन्ड हिक ॿिए सां वरी डेवलप करे छॾींदो। जॾहिं हाइड्रोजन बॉन्ड ठही वेंदी त ही जेके अलॻि अलॻि थी विया हुआ जेके आयल जा ड्रॉप्स हुआ उहे सिर्फ़ु हिकिड़े ई वॾे लार्जर ड्रॉपलेट्स में कन्वर्ट थी वेंदा, ऐं कॾहिं बि आयल वाटर सां रिएक्शन में न ईंदो आहे। ठीकु आहे, कॾहिं मिक्स नथो थी सघनि, छो त ही नॉन पोलर आहे, हू पोलर आहे। ठीकु आहे, वाटर पोलर आहे ऐं आयल नॉन पोलर आहे, इन खे ई चइबो आहे हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट। ठीकु आहे, सो इहो छा में रोल प्ले थो करे त जेका लिपिड बिलायर मेम्ब्रेन आहे, लिपिड बिलायर मेम्ब्रेन, उन खे मेंटेनिंग यानी कि उन जी इंटीग्रिटी खे मेंटेन करण में बि रोल प्ले केरु थो करे, हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट। ऐं हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट जी टेल कंहिं में सिचुएटेड हूंदी आहे, हिन जी टेल जेका हूंदी आहे हाइड्रोफोबिक टेल इज सिचुएटेड, किथे वाक़ई हूंदी आहे, सिचुएटेड इन सेल मेम्ब्रेन। सेल मेम्ब्रेन में हूंदी आहे। पोइ जेको वाटर ईंदो आहे उनखे रिपेल कई वेंदी आहे। ठीकु आहे, रिपेल कंदी आहे। जॾहिं वाटर रिपेल थींदो त इंटरनल कंपोनेंट्स ऑफ सेल छा थींदा, महफ़ूज़ रहंदा। ऐं उन खां अलावा टर्शरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन आहे, डबल हेलिकल स्ट्रक्चर ऑफ DNA आहे, उनखे मेंटेन करण में केरु प्ले थो करे रोल, हाइड्रोफोबिक एक्सक्लूएंट रोल प्ले थो करे। हाणे असां जेका सेकंड लास्ट जेका प्रॉपर्टी आहे वाटर जी उहा आहे आयोनाइज़ेशन। आयोनाइज़ेशन छा आहे, जो त उहो पढ़ूं। आयोनाइज़ेशन तमामु घणो सिंपल इहा प्रॉपर्टी आहे ऐं तव्हांखे जल्दी सम्झ में अची वेंदी। आयोनाइज़ेशन, ionization, dissociation of water molecule into ions is called ionization। डेफिनेशन छा थी, जॾहिं वाटर मॉलिक्यूल डिसोसिएट थी वञनि, हिते लिखी था सॼोसि, डिसोसिएशन ऑफ वाटर molecules into ions called ionization। ठीकु आहे, त वाटर मॉलिक्यूल जॾहिं डिसोसिएट थींदो, हीअ आहे वाटर मॉलिक्यूल, हे जॾहिं डिसोसिएट थींदो त हिन में H2 बि निकिरंदा, यानी कि हाइड्रोजन आयन थियूं, हाइड्रोजन आयन बि निकिरंदा, OH नेगेटिव आयन बि निकिरंदा। सो वाटर वर्क कंदो आहे बोथ एसिड एंड बेस, एसिड एंड बेस। जॾहिं इलेक्ट्रॉन खे छा करे, एक्सेप्ट करे, एक्सेप्ट त बेस बिहेव कंदो, ऐं जॾहिं डोनेट करे त एसिड बिहेव कंदो, यानी कि ॿिन्ही तरह सां बिहेव थो करे। त असां हिनखे चई सघूं था त वाटर मॉलिक्यूल छा आहे, कॉल्ड एज इम्फोटेरिक मॉलिक्यूल, इम्फोटेरिक मॉलिक्यूल। ठीकु आहे, न सिर्फ ही एसिड बेस पर ही आल्सो बिहेव एज, यानी कि वाटर आल्सो बिहेव एज बफर। बफर इज अ केमिकल सॉल्यूशन दैट हेल्प टू रिड्यूस द चेंज ऑफ pH। जेका चेंज अचे थी pH में, चेंज इन pH, उनखे घटि कंदो आहे बाय एडिंग स्मॉल अमाउंट ऑफ एसिड और बेस आर अपॉन डाइल्यूशन। यानी असां जेकॾहिं अचे थी pH में चेंज, त या एसिड हिन में एड कंदो, या हिन में बेस एड कंदो, या डाइल्यूशन कंदो, त अहिड़ी तरह ही छा थो करे, मेंटेन थो करे pH। इहा थी वई आयोनाइज़ेशन। हाणे एनामिलेस बिहेवियर ऑफ वाटर मॉलिक्यूल, इहा तमामु घणी इंट्रेस्टिंग प्रॉपर्टी आहे ऐं मूंखे तमामु घणो मतिलबु दिलचस्पी ईंदी आहे हिन में पढ़ण में। एनामिलेस बिहेवियर ऑफ वाटर छा आहे, anomalous behavior of water तमामु इंट्रेस्टिंग प्रॉपर्टी आहे। त जॾहिं मेटर तव्हांखे ख़बर आहे, जेके मेटर्स हूंदा आहिनि उहे लो टेम्परेचर ते छा कंदा आहिनि, लो टेम्परेचर ते, टेम्परेचर घटि हूंदो आहे त ही यूजुअली छा कंदा आहिनि, कॉन्ट्रैक्ट कंदा आहिनि। ठीकु आहे, बिलो चऊं बिलो 4 डिग्री सेंटीग्रेड,
4 डिग्री सेंटीग्रेड खां घटि यूजुअल मैटर कॉन्ट्रैक्ट्स, ठीकु आहे। मैटर छा कंदो, कॉन्ट्रैक्ट कंदो। पर वाटर में हिकिड़ी अहिड़ी प्रॉपर्टी आहे जॾहिं 4 डिग्री सेंटीग्रेड खां घटि थी थो वञे टेम्परेचर, सो वाटर कॉन्ट्रैक्ट त नथो करे, पर ही छा थो करे, एक्सपांड थो करे। ऐं एक्सपांड करे ॿियो छा थो करे, डेंसिटी खे पंहिंजी खे डेंसिटी जेका अथसि उनखे छा थो करे, डिक्रीज़ थो करे छॾे। डेंसिटी जॾहिं डिक्रीज़ थी वञे वाटर जी, तॾहिं ही जेको सम्झो हिकिड़ो पांड आहे, ठीकु आहे, तलाउ आहे। सो ही जेका डेंसिटी डिक्रीज़ थी वई, हाणे ॿाहिरि छा थी वई, आइस ॼमी वई। आइस जी डेंसिटी तमामु घणी छा थी वई, लो थी वई। ऐं हेठि छा आहे, पाणी आहे। सो जेके बि मतिलबु दरिया वग़ैरह आहिनि उन में फिशिस वग़ैरह आहिनि या ॿिया जेके पाणी में रहंदड़ जानवर आहिनि, उन्हनि जी लाइफ खे छा थी थियो, पॉसिबल थी वई अंदरि फ्रोज़न वाटर जे अंदरि, ठीकु आहे। त इहा हिकिड़ी बेस्ट प्रॉपर्टी आहे वाटर जी, त हू कॉन्ट्रैक्ट करण जे बदिरां एक्सपांड थो करे ऐं पंहिंजी डेंसिटी खे डिक्रीज़ थो करे छॾे। ऐं 0 डिग्री सेंटीग्रेड ते उहो आइस कंडीशन में थी थो वञे ऐं मैक्सिमम पंहिंजी डेंसिटी खे लो थो करे, मैक्सिमम 0 डिग्री सेंटीग्रेड ते। सो ॿाहिरि जेको तह ॼमी थी वञे बर्फ़ जी, ठीकु आहे, सो उन ते डेंसिटी लो आहे, हेठि सॼो वाटर आहे ऐं उन में जेके फिशिस वग़ैरह जेके बि पाणी वारा जानवर आहिनि उन में ज़िंदा रही सघनि था। त इहे थियूं वाटर जूं प्रॉपर्टीज़। अॼु जो लेक्चर हेसि ताईं। जेकॾहिं मुंहिंजो तव्हांखे लेक्चर पसंदि आयो, मुंहिंजे लेक्चर खे ज़रूरु लाइक कयो, चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो। जेकॾहिं को बि सवाल आहे त मूंखां कमेंट में पुछी सघो था। अल्लाह हाफ़िज़।